इमाम सुने भिटाई रहमतुल्लाह अलैह फरमाए करबला जा निज़ारा ही बदल जीवा छा हाल अहवाल हो। फरमाया तो कामिल करबला में आया जूंगा जवान तरती दुबी लर्जी तरतुल्या आसमान करह हुई कान हुयो निज़ारो नी हजो। मैं तो करबला जे पिण में खीमा खोलियाऊं जंग यजीद ने सामू जुम्बी जोड़ियाऊं मुगन मोड़ियाऊं पसीता उतरार जो। इमाम आली मकाम भी मोहरमुल आराम ते करबला में पहुंचा साईं जे नो काबिले जे ला यजीदी लश्कर इंदा आया ता जो सती तारीख खताई 22,000 लश्कर यजीदी पहुंचा। अमर बिन सद 11,000 प्यादन के सन करे पाण पहुंचा। ये जो आयो ऐलान कई जेकरे तवा के हुसैन के मञणो आ त कोन जो पानी बंद करणो पवंदो। पानी जे ला नरे फुरात ते दस्ता बिहारे यो हुक्म कयो वियो। हाकिम का हुक्म ये था कि पानी बशर पिए घोड़े पिए ऊंट पिए अहले हुनर पिए सब पिए चरिंदो परिंदो पिए मना तुम न कीजियो पर फातिमा के लाल को पानी न दीजियो। सुने भिटाई रहमतुल्लाह अलैह पंजे अंदाज में तर्जमानी कंदे फरमायो कूफी करबला में पानी न प्यारी उते अली शाह के शहजादा सारीन निकरो निहारीन त मोट मोहम्मद कारणी। ता जो नाये जो ॾींहुं आयो ज़ुहर जे वक्त ते यजीदी लश्कर मां तीरंदाज़न जा जत्था अमीर बिन सद तैयार करे इमाम आली मकाम जे पाक अखीरन ते तीर हणाया पाण पंजे फर्ज पंजे फबा अते अब्बास लंबरदार के इमाम आली मकाम फरमाए वने दिसिया यजीदी छा था चाहिन सही आयो ए यजीदियो छो था तीर हणो से गाल आगे या बैयत के या जंग कयो ॾींहं घणा गुज़री विया हाणे अवां खे वधीक मुहलत न मिलंदी। पाण फरमायो जेकॾहिं त पोइ सुभाणे ॾिसंदासीं अॼो की रात सां के मोहलत ॾियो। इमाम आली मकाम आशूरा जी रात जी मोहलत वरती आहे इशा जी नमाज़ पढ़ाए सुने हुसैन फरमायो विच जा खीमा खोले मैदान ठाहियो पोइ पासे खां अल बेतोज़ाम जे पाक बीबिन के पर्दे में विहारियो अॻियां मुंहिंजा आवानो अंसार सभई गॾिजी वियो हो मिंबर सजायो। अॼु मां सुनो हुसैन मां के ख़ुतबो इरशाद फरमाईंदुसि मिंबर ते आया खुतबो ॾिनो कहिड़ो तारीख़ खुतबा इमाम आली मकाम जो अब्बा अल्लामा इब्न असीर मुल्ला अली काली अल बिदाया व नहाया जे अंदर आंदो आहे फरमाए तो इमाम आली मकाम खुतबो इरशाद फरमायो अस्ना अल्लाह तबारक व तआला अहसन सना व अहमदहु अला सगाए व तराए अल्लाहुम्मा इन्नी अहमदुका अला अकरमतना बिन नबुव्वति व जअल तलना अस्माअ व अबसार व अफइदत व अल्लमतनल कुरान व फक़हतना फिद्दीन फजअलना लक मिनश शाकिरीन। ए रब्बे करीम दुखो जे सुखो हुजे तंगी हुजे खुशहाली हुजे मां हुसैन जी ज़बान मां तुंहिंजी ज़ात ते लाइ सवाइ हमद ऐं शुक्र जे ॿी का ॻाल्हि न निकिरंदी। ए रब्बे करीम तुंहिंजो शुक्र तो अदा कयां जो तूं असांखे इज़त वारे घराणे ख़ानदानी नुबुवत मां पैदा फरमायो। उहे कन ॾिना जेके हक़ खे ॿुधण वारा उहे अख ॾिनी जेका हक़ ऐं सम्झ खे ॾिसण वारी आहे उहा दिलि अता फरमाए जेका सिराते मुस्तक़ीम ते हलण वारी दिलि आहे। तूं असांजे सीननि खे क़ुरान जे इल्म सा दीन जी समझ सा मुज़य्यन फरमायो। ए रब्बे करीम तुंहिंजो शुक्र तो अदा कयां जो तो असांखे शाकिर जी औलाद में फरमायो। अम्मा बाद इन्नी ला अअलमु अस्हाबन औफा वला खैरुम मिन अस्हाबी वला अहल बैतिन अबर वला औसल मिन अहल बैती फजज़ाकुमुल्लाहु जमीअन अन्नी। फरमायो ए मुंहिंजा साथियो जेके तव्हां मूंसां गॾु वफादारी में आया आहियो
फरमायो मां खुदा जी इज्जत तो कसम ता जो वफादार साथी मु दुनिया में केजो कोन ॾिठो आहे अवां खां वधीक को वफादार कंहिंखे कोन मिलियो हूंदो अवां जहिड़ा कराबतदार कंहिंखे कोन मिलिया हूंदा मां हुसैन दुआ थो घुरां अल्लाह ताला अवां खे जज़ाए ख़िरता फरमाए इन्नी ला अज़ुन्नु यौमना हाउलाइल अदाए गदन قد غلسيكم فاتخذوه جبلا وليأخذ كل رجل منكم بيد رجل من أهل بيتي فجزاكم الله جميعا الله जी ज़ाते बाबरकात असां जे लाइ सुभाणे जो लिहाड़ो इम्तिहान जो लिहाड़ो मुक़रर कयो आहे ॿुधो मां हुसैन जी दिल जी तमन्ना आहे सुभाणे कुर्बानी जो लिहाड़ो आहे हे यज़ीदी मुंहिंजे खून जा प्यासा आहिनि इन्हनि जी अवां सां का दुश्मनी कान्हे अवां जा दुश्मन बि इन करे आहिनि जो अवां मुंहिंजे लाइ अवां मूं सां गॾु आया आहियो हिनखे मुंहिंजी जान जी परवाह आहे हिनखे मूंखां बैत जो ग़र्ज़ आहे इन करे मां तो चवां मुंहिंजे करे अवां खे तकलीफ़ न अचे अॼोकी राति जी ऊंद में तव्हां हलिया वञो मां हिते मौजूद आहियां जेको ख़ुदा खे मंज़ूर हूंदो सुभाणे थींदो मां अकेलो हुसैन काफ़ी आहियां अब आए केर कंदो ॻाल्हायो ॾुखे वक़्त में माण्हू पंहिंजनि खे गॾे कंदो आहियां चवंदो त तव्हां हलिया वञो पर इहा दिल आहे सीनो आहे जिगरा त सुणे हुसैन जो आहे फरमाया मां मुस्तफा जो लोहिटो आहियां जंहिंजे सीने में रहमत जो दरिया अल्लाह मौजज़न कयो आहे ओहो महबूब उम्मतीअ खे ईज़ाओ अचे हुत पाण मदीने पुकारे जीअं चवाए मोहजा बाना तोखे कहिड़ो रंज थुरवारे अबे ऐं अमल खां ज़्यादा है उते इंतज़ार अबे ऐं अमल खां ज़्यादा है उते इंतज़ार बुरन सां भलायूं न जो एॾो बुरदबार सगोरो मोहम्मद मुंहिंजो सदा कुर्बदार बुरन सां भलायूं न जो एॾो बुरदबार झूमी पढ़ो सल्लल्लाहु अलैहि आवाज़ सां पढ़ो सल्लल्लाहु वसल्लम अलयून जो एडो बुरदबार वा पाण फरमाए मां उन मदीने जे मीर जो डोटो आहियां उन मुस्तफा जी मुज़िबान रहमत जो सिया मुझे दिल में भी रहमत जो दरिया मौजज़ा नथो चाहियां त मुझे करे कंहिंखे तकलीफ़ अचे अवां बची वञो तकलीफ़ सां मुझे सुने हुसैन जा सोबती यार हुया मुस्लिम बिन आओ सजा हबीब बिन मज़ाहिर ॿिया नौजवान क़ौमी सरदार गुलाम नौकर उथी बीठा ज़बान सां हिकिड़ो कलाम करे सभिनी हिकिड़ो पैगाम ॾिनो अर्ज़ कयो ताल अल्लाह ये शेवाही नहीं है बावफाओं का पिया है दूध हम लोगों ने गैरत वाली माओं का सही कोन विंदासी जे कुर्बानी जी गाल आ त पंहिंजी खून जे आखिरी कतरे ताईं दिल भर तुंहिंजे नाले तां विढ़ंदासीं तुंहिंजे करे विढ़ंदासीं तुंहिंजे दुश्मन खे तुंहिंजे वेझो न कोन ॾींदासीं जान जो आखिरी पसाव पूरो थींदो अल्लाह जे हुज़ूर में असीं बि हाज़िरींदासीं मुंहिंजे ख़ुदा खे मंज़ूर हूंदो सो थींदो तॾहिं के आशिक़ ॿुधायो हाओ हक़ा के अजब फौज थी फौज शह अबरार जिन लोगों का अब्बास
लिबास दिलावर सा अलमदार, हम शक्ल पैगंबर सा जवां फौज का सालार, मुख्तार वो मुख्तार था जो खल्क का मुख्तार, ऐसा किसी लश्कर ने अफसर नहीं पाया, अफसर ने भी इस तरह का लश्कर नहीं पाया। जाहिर में गर्ज थे रुफका शाह के कलील, पेशे खुदा मगर वो हकीकत में थे जलील, जुर्रत में बेनजीर शुजात में बेअदील, सरगर्म जान देने में सब सूरत खलील, फाकों में सब्र शुक्र से दिल उनके शेर थे, जांबाज थे जरी थे मुजाहिद थे शेर थे। पाना फरमायो कहाँ जे ने वफादारी जे ऐलान ते मां खुश आया, वाजो की रात ये गुजारो, रात इब्तिदाई हिस्से में अल्लाह जो कुरान पढ़ो, आखिरी हिस्से में रब जी नमाज पढ़ो। वाह हुसैन नमाजिया जो सुभान अल्लाह। तॾहिं भिटाई रहमतुल्लाह अलैहि दद जी दा कंदे फरमायो, फरमाए तुझे भाई जोगी थिया त परकल में जी पार, पंजन सां पूरो रह आया टीह मटार, तॾहिं धागा धार जॾहिं राग सुञाणी रब जी। रात गुज़रे पई, अल्लामा इब्न असीर आदो आखिरी पहर रात जो इमाम हुसैन पंजी भेण सैयदा ज़ैनबुल कुबरा सलामुल्लाह अलैहा जे खीमे में आया। सैयदा उम्मे कुलसूम पंजी भेण दे आया, कचरी प्या कन ओच तो साईं के अखिन के ये पिनकी आई आ, पंजो सरे अनवर पेशानी तलवार दे दस्ते ते रखी, थोड़ी देर ला आरामी थिया। सैयदा ज़ैनब कुबरा के आराम आयो, थोड़ी देर गुजरी आ ओ तो खीमे में रोण जो आवाज आयो, अख खुली आ ॾिसन सुभान अल्लाह, सदन जी प्यारी कुआर सैयदा शहरबानो रोई रही आ, किस्मत दकड़ी तारी आ, पुछन था शहरबानो केड़ी गाल आ, छो थी परेशान थी रोई ठाथी, चैथी मुझा सुना गोट हुसैन, मां ख्वाब ॾिठो आ अहिड़ो ख्वाब ॾिठो आ जे मुंहिंजो जिगर छोड़े छॾियो आ, जे मूंखे गमन में कढे छॾियो आ, मामलो ही अहिड़ो आ, पर बयान कर ख्वाब कहिड़ो आ। चेती साईं मां पंज खीमा गांव में सुती पई आहियां, परे खां ॾिसां थी हिकिड़ी नूरानी रोशनी आ जेका मुंहिंजे वेझो थी अचे, एतिरे क़दुर जो उहा नूरानी रोशनी जे वेझो आई आ। असांजी पूजा खीमा गांव उन जे रोशनी उन रोशनी सां रोशनी मुनवर थी वई आ, पर साईं उहा रोशनी न को सिज जी, न को चंड जी, न को सितारे जी, न को केॾी बत्तीअ जी, उहा हिकु पाक मुजस्सिमा बीबी आ जंहिंजे पाक चेहरे मां नूरानी लाटो थो निकिरनि जो सॼी खीमा गांव रोशन थी वई आ। मूं वटि अची मूंखे चई थी शहरबानो धीअ तो वटि को वहारो हुजे त मूंखे ॾे, मां थी चवां अम्मा असां ग़रीब वतन मुसाफ़िर माण्हू खीमन में रहण वारा बुहारा काथां आणियो, बुहारा त माण्हू घर में रखंदा आखिर मूं वटि बुहारो न आहे। ईअं जो मां चवांसि थी त उहा पीअ पाक बीबी पंहिंजे नूरानी लिबास सां जुब्बे सां मैदान करबला खे बुहारो थी ॾे, नेड़े थी मां उन जो इहो हाल ॾिठो, वेझी वञी चवांसि थी अम्मा अवां जो तारीफ़ कहिड़ो आहे, अवां ईअं छाला थियो ईअं कयो, ईअं तव्हां जे चेहरे में ॾिसां थी त नूर पेलम के अवां पंहिंजो तारीफ़ त करायो। मुंहिंजे निहारे चए थी ओ शहरबानो धीअ तूं त मूंखे कन थी सुञाणी, पर मां तोखे सुञाणा थी, बेटी सुन में फातिमा ज़हरा हूँ बिनते शाहे मशरिक़ैन, सुबह इस मक्तल पे लेटेगा मेरा प्यारा हुसैन, इसलिए मैं झाड़ती हूँ करबला की ये जमीन, चुभ न जाए उसके जख्मों में कोई कंकर कहीं। साईं मां इहो ख्वाब ॾिठो आहे, इमाम आली मक़ाम जा कीमा घोड़ा वही आया, पाण फरमाए
अहल बैत मुस्तफा इन ख्वाब जो ताबीर हुआ सुभाणे कुर्बानी जो ॾेखार हुआ असां सभई कुर्बान थी वञो पर पोइ बि मुस्तफा जो न्याणियो मां परेशान न थीजो अगर मां अकेलो रहिजी वयूं त इन ख्वाब जो ताबीर हुआ सुभाणे बाबा शेर खुदा अली मुर्तजा अवां सां कटे हूंदो त अम्मा फातिमा ज़हरा जी नूरानी चादर जो सायो अवां जे मथां हूंदो अवां साबरन शाकरन जो औलाद हो सब्र रज़ा ते राज़ी रही करे शुक्र सां जिंदगी गुज़ारजो ये रात गुज़रिया बाक फुटिया इमाम अकबर से अजान चाहिए इमाम आली मकाम सफ़ो तैयार करे पान नमाज पढ़ाई है नमाज पढ़ी इमाम आली मकाम हथला मथे खणी अल्लाह का दुआ तो गुरे ओ दोस्तों केड़ी दुआ तो गुरे इहा दुआ न तो गुरे त मौला मुखे दुश्मन जे नरगे मां निजात दे ज़ालिमन मुखे कैद कयो है मुझे बच्चन के पानी खां तरसायो है इहा दुआ को तो गुरे त मौला आसमान का मींह वसा कमी का चश्मा जारी करे सुनो हुसैन दुआ तो गुरे त केड़ी दुआ तो गुरे दुआ बेमिसल बेमिसाल इमाम आली